पातारा मड़वे में फाड़ के देबौ पंडित जी के पातारा पाड़े वाला पातारा। अर्पणा रिकॉर्डिंग स्टूडियो नालंदा। शादी में तोरा अइबौगे छौड़ी बन के हम खतारा शादी में तोरा अइबौगे छौड़ी बन के हम खतारा मड़वे में फाड़ के देबौ पंडित जी के पातारा मड़वे में फाड़ के देबौ पाड़े वाला पातारा कितनो हथवा जोड़मीगे छौड़ी कर देबौ लफड़ा कितनो हथवा जोड़मीगे छौड़ी कर देबौ लफड़ा मड़वे में फाड़ के देबौ पाड़े वाला पातारा मड़वे में फाड़ के देबौ पंडित जी के पातारा पाड़े वाला पातारा भर लगनमा में तोरा गे छौड़ी कर देबौ बेइज्जत गे धोखा में रख के बहरी दिन उतरल ही हमर इज्जत गे अगे अब तोर उतारबौ भर लगनमा में तोरा गे छौड़ी कर देबौ बेइज्जत गे धोखा में रख के बहरी दिन उतरल ही हमर इज्जत गे तोरे गे चक्कर में बिकल हमर छौड़ी बखरा तोरे चक्कर में बिक गेल हमर छौड़ी बखरा मड़वे में फाड़ के देबौ पाड़े वाला पातारा मड़वे में फाड़ के देबौ पंडित जी के पातारा पाड़े वाला पातारा राइटर राजेश के साथे गे छौड़ी लेबे नहीं देबौ फेर आगे चली अइबौ हम केतनो तू लगा के रखमी घेरा गे देवालिया थान के आदमी बुझना राइटर राजेश के साथे गे छौड़ी लेबे नहीं देबौ फेर आगे चली अइबौ हम केतनो तू लगा के रखमी घेरा गे तोरे क्रिया कहही तोरा हम ही बनबौ भातारा खाके क्रिया कहही तोरे हम ही बनबौ भातारा मड़वे में फाड़ी के देतौ बिनै निर्मल पातारा।